का हाल बा भाई लोग। गाना तो दोनों जना के आइल। हमारा पावर स्टार पवन सिंह के गाना आइल, कितना बढ़िया गाना रहे भाई। और गाना एकदम तूफान मचा के रखले बा ओढ़निया गोरी। और गाना के क्वालिटी और गाना में आवाज पवन सिंह के हमरा निके लगत कि कौनो स्टार ऐसा गाना गा दी हम। वहीं दूसरा तरफ एक जना के गाना आइल बा। वो गाना हमरा ख्याल से चोरियों के हो। काहे कि वो गाना पहले दिनेश लाल यादव जी गा चुकल बड़े अपन फिल्म में उनकर गाना भाई। रुमलिया शायद गाना। हम गाना सुनबो नहीं कैले, लेकिन हम देखले रही एगो वीडियो बनैले रहे तो वही में देखनी कि ई गाना उनकरो हटे। गाना पर व्यूज के बात करी तो उनकर गाना एकदम साफ बैठ गइल बा, व्यूजे नहीं खियावत। वहीं पवन सिंह के एकदम रेला व्यूज जाता टे। कहे का मतलब ई बटे, लोग विवाद करके भी व्यूज नहीं ला पावत। और पावर स्टार के बिना विवादे कइले एकदम मेला लुटले बड़न हर जगह के, चाहे स्टेज शो हो, चाहे प्रोग्राम हो, चाहे गायकी हो, चाहे गाना हो, हर जगह उनकर गाना ग्राउंड लेवल पर बाजता। और अगर एकरा के पता करे के बाद इंस्टाग्राम पे हर गाना के जाके रील उठा के देख ला लो कि उनकर हर गाना पे रील कितना बना। तो बहुत ज्यादा गाना के अच्छा रिस्पॉन्स बा पवन सिंह के। और वहीं दूसरे तरफ स्टार के तो हम बातें नहीं की, नामे ना लीला, नामे नहीं खिलेल चाहब। बहुत स्थिति खराब बा, खाली ऐड लगा के व्यूज लावे के बाद तीन तीन कंपनी से उ गाना के कोलैब कइल बा रुमलिया के, फिर भी उ गाना के स्थिति इतना खराब बा। तो अब का ही कहा जा सकता है, खाली बड़ बने के बाद मुंह से बड़ बनला में कुछ बा ना। पवन सिंह ठीके कहेला कि झमकावला से ना होई, कुछ कर लो। क्या भाई लोग, कमेंट में तनी अपन राय बता दी हलो। तब तक खातिर जय भोजपुरी, हर हर महादेव।